समोर जावला आसता आज त्या बुकाच्या उक्तावण करूंक आमी हांगासर जमल्या. पाप साहेब बेनेडिक्ट 16व्यान सांजुआ मरिया वियानीच्या मरणाच्या 150 वर्साच्या उडासाक 2010 इसवेंत आंतरराष्ट्रीय येजकाचे वरास म्हणून प्रगट केल्ले. ह्या उडासाक आमच्या विकार बापांनी बरयलेलो कुंगमी मेगा नाटक तुमचा रसो अपोस्तल सांजुआ मरिया वियानी एप्रिलाच्या 4 तारखेर 2010 इसवेंत ताकोडे इगर्जे मैदानात 100 कलाकारांक घेवन 3 विधींचेर सदर केल्लो. ह्यो कुंगमी पुस्तक तुमचा रसो अपोस्तल सा मरिया वियानी मलयाळमांत कुंभसार तुंडे अपोस्तलन विशुद्ध जॉन मरिया वियानी म्हणल्या नावाखाल भाषांतर कर केरळा प्रस्थान प्रिंट जावन हांगासर उक्तावणेक पावला. ह्या पुस्तकाचे भाषांतर करपी श्री जॉन रॉनी गोन्साल्वीस केल्ड्रायज जावन आसात. तर तांणी आतां हें पुस्तक हांगा वेदीचेर हाडूंक उलो दिता. तांचे संगी आमच्या विकार बापा माणातीक दोतोर मार्क केस्टिलेनो आनी मुखार एसे म्हणून उलो दिता. कुंगमी मेगा नाटकाचे ॲट्रिक संचालक जावन आसचे मानेस आल्फ्रेड वेनिस क्रिएशन्स मॅम केल्ड्राय आनी वेदीक घेवन उलो दिता. सर्वांनी ताळयो वाजोवच्यो. आमचे संगी आसात श्री जोसी रोड्रिगस माजी उपाध्यक्ष केल्ड्राय हांकां हांगासर मुखार येवन हांव उलो दिता. श्रीमान स्टॅनी मेनेजीस गोळी मंडळाचे उपाध्यक्ष तांणी वेदीक घेवच्या. सर्वांनी तांकां ताळयो वाजोवच्यो. आयल्या हांगासर बूक उक्तावण करच्याक आतां हांव आमच्या विकार बापांनी हें पुस्तक उक्तावण करच्याक उलो दिता. तशेंच वेदी रस्त्या सयऱ्यांनी तांकां सांगात दिवचो. उक्तावण केल्ल्या तुमकां फादर बरें करूं. तर हांव मुखार पळयता आनी रॉनी गोन्साल्वीस भाषांतर करपी आनी आमचो विकार बापा ह्या बुकाचेर बरयनात. कोणी इतल्यान घेवन ह्या बुका विशीं थोडी माहिती आमच्या लोकांक दिवची. जन्मलो केरळा जन्मलो केरळा देखून केरळा जॉब मेळ्ळी. इरिगेशन डिपार्टमेंटान असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जावन वावर केलो. असिस्टंट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जावन ताणें गॅजेटेड ऑफिसर जावन ताणें डबल केला रिटायरमेंट देणी जालो. ताचे एक मंगळूरचे पडगळचे बेंगलोरचे आनी ताचो बापूय गोंयचो. गोंया मंगळूर आनी केरळा तीन कडेन लागले भारी म्हणटा. देखून ताका तो लेखाक वेळे भाशेन बरयता आनी हळे भाशेन व्हड जाल्लो. जाल्यार कोंकणी भाशा वाचता आनी कोंकणी भाशेन बरो बरयता. उलोवंक जाय कितें जाता हें आतां सांजो मरी शब्दां कडेन आसा. एकदां 2010 पापा भेरेंट हें वर्स ह्या तारखेर इंटरनॅशनल इयर ऑफ टुरिस्ट ताणें डिक्लेअर केल्लें आनी ते आज भुरगे ताका शेवटपी एका कडेन म्हणटा आज भुरगे फादर जॉन मरिया वियानी ट्रान्सफर करताना तेंचर आयतारा दिसा 50 लोक मानस आसले. 50 लोक मानस हेजो तितलो आवडतो गेलो. त्या भुरग्याची ताणें वचून प्रभुसांगो पावरान केलो. केवळ इगर्जेन वचून आनी तुमची सेवा दिवली. तितलो लोक ताचे तुमचो आयकूंक लागले. कार्डिनलांनी दिसा गेले नटान आसा हिस्ट्री. कार्डिनलांनी दिसा येवन सभा पळय त्या मनशाचेर ग्रेस मेळटली. आनी त्या गांवांत आसमल्या भुरगे फ्रांसाच्या लियोनच्या दिसाक एक ट्रेन आसल्या. मागीर सकाळ 2 ट्रेन सगळे दिसा 2 ट्रेन सगळ्या दिसा. हो या जागता एक नॉर्मली गेले थोड्या वर्सांनी लोक सोडतो आनी सकाळ दिसा ट्रेन सोडून 4-5 ट्रेन
तो मोठा दिसा घंटा एक ट्रेन सरकार पडला घंटा एक ट्रेन प्रति विरोधात प्रति ट्रेन करतात रणपूर अवस्था ट्रेन होता महाराजा गोवांचं नाव ट्रेन आता येईल तो वरच्या पहिले त्याचं इकडची ऐकत दिसा 50,000 लोक 50,000 लोक 50 लोकांकडे कुठल्या सैन्य पडला तो मनशाची कारण सगळे कारण ह्या लोकांनी भेट करून उठत ना सगळे लोक इकडे सगळे इकडे लोकांना भेट करून बसवत ना बऱ्याच लोकांना सामान सुधारण केलं सांगतो त्याच्या जिनी वासा असं भाव करताना नाटा वासा त्याच्या जिनीतून नाटा करेगा कोण पुस्तकाकडे 50 रुपये मागतो प्रिंटिंग 50 रुपये द्याल ते थोडे लोक असतात असा जास्त काही पडतात म्हणजे म्हणजे बॉक्स आणि पेनच्या प्रमाणात होतं जसे मिळतात तिला वासा मिळालं मागे अरे ट्रेनिंग प्रोसेस आहे काय ट्रेनिंग करायचं तो त्याचे तुम्ही ह्या त्यांचे खूप दोन वाचून शिकाय आणि तुम्ही सदाचा भजे तुम्ही सदा तुमच्या चिकड्यात पडावं तुमच्या चिकड्यात आपण समाज सुधारणा साध्य असं म्हणजे दोन करता भाषा केला आणि आता माननीय अल्फ्रेड बेनिस आणि एबीसी केला अमिताभ बच्चन कॉर्पोरेशन हे म्हटलं अमिताभ बच्चन एबीसी म्हटलं अशा एबीसी केला अल्फ्रेड बेनिस क्रिएशन सुरू केलं पुढे कार्यक्रम करायला आमच्या नाटकाला बलिष्ठ असलेलं मानस चिंता आठवण मिटिंग ऑफर योपर प्रश्न महामनीष त्यामुळे सेवा झाला गेल्या त्याला दिवस कल्पना करावी हे आमचे नाटक केलं त्याच्याबरोबर उपाध्यक्ष जोसेफ रॉड्रिगस कोई आपण संघाचा 3 महिने बोल्या पटवाने आमरी प्रधान त्यामध्ये करतो तिसरा दान 2-3 वर्ष केलेला आहे नाटकाचे लागले 4 महिने बोलले तिथले वाव केले आणि की त्यांची प्रगती झाली ते बघा आता बायको साथ मस्त असतो बलिष्ठ केली एक तमने उपाध्यक्ष जाऊन जायला दोनचे उपाध्यक्ष अवकाश खूप असा पुण्याला असं वेळ जोडल्याचं आणि असा फायदा जोडा देव കുംസാർ അപ്പോസ്തലൻ ജോവാവ് മേരി വിയാനിയുടെ പുസ്തകം ഞാൻ മലയാളത്തിൽ പറയാം ഞാൻ മലയാളം ഭാഷയിലേക്ക് ട്രാൻസ്ലേറ്റ് ചെയ്തു ഈ മലയാളം ഭാഷയിലേക്ക് ട്രാൻസ്ലേറ്റ് ചെയ്യുന്നതിന് മുമ്പായിട്ട് ഞാൻ വേറൊരു പുസ്തകം കൂടി അച്ഛൻ തന്നെ എഴുതിയ വേറൊരു പുസ്തകം കൂടി ജന്തിലാസോ അപ്പോസ്തൽ സാൻ പൗൽ എന്ന് മലയാളത്തിലേക്ക് വിവർത്തനം ചെയ്യുമ്പോൾ പിന്നെ വിജാതിയുടെ അപ്പോസ്തലൻ വിശുദ്ധ പൗലോസ് എന്ന പുസ്തകം ഞാൻ മലയാളത്തിലേക്ക് വിവർത്തനം ചെയ്തിരുന്നു. അതിനുശേഷം അച്ഛൻ എഴുതിയ രണ്ടാമത്തെ പുസ്തകമാണിത്. ഇതെനിക്ക് വിവർത്തനം ചെയ്യാൻ വേണ്ടി ഇപ്പോഴല്ല, ഞാൻ ഒരു 5-8 വർഷം മുമ്പ് ആലോചിച്ചാണ് ദൈവം എനിക്ക് ഇന്നേ അതിനുള്ള ഇത് തന്നുള്ളൂ. അപ്പോൾ അത് എഴുതി. അത് അച്ഛൻ്റെ സഹകരണം ഉണ്ടായിരുന്നു. അച്ഛൻ്റെ മാത്രമല്ല എൻ്റെ കുടുംബക്കാരെല്ലാവരും സഹകരണം ഉണ്ടായിരുന്നു. എനിക്ക് എൻ്റെ കൂടെയുള്ള ഇവരുടെ സഹകരണം ഉണ്ടായിരുന്നു. അങ്ങനെ ഈ പുസ്തകം എനിക്ക് മലയാളത്തിൽ എഴുതാൻ പറ്റി. ഞാനത് എഴുതി. ഈ സോഫിയ പ്രിൻറ്റേഴ്സ് എന്ന് പറയുന്ന കോഴിക്കോടുള്ള സോഫിയ പ്രിൻറ്റേഴ്സ് എന്ന് പറയുന്ന ക്രിസ്ത്യൻ പബ്ലിക്കേഷനാണ് ഇത് പ്രിൻറ്റ് ചെയ്തിരിക്കുന്നത്. അത് പിന്നെ ഈ പുസ്തകം നിങ്ങളുടെ ക്രിസ്ത്യ ജീവിതത്തിൽ ക്രിസ്ത്യാനികൾക്ക് ഉപകാരപ്രദമാവുമെങ്കിൽ അതൊരു വലിയ കാര്യമാവും. എനിക്ക് അതിനേക്കാളും വലിയ നന്ദി എനിക്കില്ല, അതിനേക്കാളും വലിയ കാര്യം എനിക്കില്ല എന്ന് അച്ഛൻ പറഞ്ഞിരുന്നു. അത് എനിക്കും അത് തന്നെയാണ് പറയാനുള്ളത്. എനിക്ക് ഈ അവസരം തന്ന, ഈ വിവർത്തനം ചെയ്യാതെ അവസരം തന്ന ഫാദർ ഡോക്ടർ മാർക്കാസിന് അവരോടും പിന്നെ എനിക്ക് സഹായം തന്ന, എന്നെ സഹായിച്ച പിന്നെ ആൽഫ്രഡ് ബെനിസ്, ജോസ് റോഡ്രിഗസ് എന്നിവരോടും എനിക്കുള്ള നന്ദി അഗൈതവമാണ്. ഇതുപോലെ ഈ മലയാളത്തിൽ ചെയ്യാൻ വേണ്ടിയിട്ട് എനിക്ക് എൻ്റെ ഒരു കൂട്ടുകാരനുണ്ടായിരുന്നു, മാർക്കോസ് മാസ്റ്റർ. അദ്ദേഹം മരണപ്പെട്ടു പോയി തലശ്ശേരിയിലാണ്. അപ്പോൾ അദ്ദേഹത്തിന് ഞാൻ ഇപ്പോൾ ഈ സമയത്ത് ഓർക്കുകയാണ്.
ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ ಇರುವ ವಿಷಯ ಏನೆಂದರೆ, ಯಾವಾಗ ಜನರು ದೇವರಲ್ಲಿ ಭಯಭೀತರಾಗದೆ, ಭಯಭೀತಿಯಿಂದ ನಡೆಯದೆ ತಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ಸಾಂಸಾರಿಕ ವಿಷಯದಲ್ಲಿ ತೊಡಗಿಕೊಂಡಿದ್ದಾರೋ ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಅಶಾಂತಿ, ಮನಸ್ತಾಪ, ಅಸೂಯೆ ಎಲ್ಲ ಎದ್ದು ಬರ್ತಾ ಇದೆ ಸಾರಾಂಶ. ಇದನ್ನೆಲ್ಲ ಹೋಗಲಾಡಿಸಲು ಆರ್ಸ್ ಎಂಬ ಚರ್ಚ್ಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗಿ ಬಂದ ಫಾದರ್ ಜಾನ್ ಮರಿ ವಿಯನ್ನರವರು ತನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಸಮಾಜದ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡಲು ಅವರು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ಆದಿತ್ಯವಾರದ ಪೂಜೆಗೆ ಕೇವಲ 50 ಮಂದಿ ಮಾತ್ರ ಬರುತ್ತಾ ಇದ್ದರು ಅಷ್ಟೇ. ಎಲ್ಲ ಜನರು ಈ ಸಾಮಾಜಿಕ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಸಮಾಜದ ಒಳಿತು ಕೆಡುಕಿಗೆ ಒಳಗಾಗಿ ಈ ಕೆಡುಕಿನಿಂದಲೇ ತಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ಹಾಳು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದರು. ಅವರಿಗೆ ಬುದ್ಧಿವಾದ ಹೇಳಿ ಕೌನ್ಸೆಲಿಂಗ್ ಮಾಡಿ ಅವರು ಪಾಪ ನಿವೇದನೆಯ ಸಂಸ್ಕಾರ ಮುಖಾಂತರ ಆ ಜನರನ್ನು ಹಿಂದೆ ತಂದರು. ಅವರು ಆ ಚರ್ಚಿಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗಿ ಹೋಗುವಾಗ ಆ ಚರ್ಚ್ ಜಾಗಕ್ಕೆ ಒಂದೇ ಒಂದು ಟ್ರೈನ್ ಬರ್ತಾಯಿತ್ತು. ಲಿಯೋನ್ ಶಾರದಿಂದ ಆರ್ಸ್ ಶಹರಕ್ಕೆ ಒಂದೇ ಒಂದು ಟ್ರೈನ್. ಅವರು ಬಂದ ನಂತರ 2-3 ಟ್ರೈನನ್ನು ಸರ್ಕಾರ ಹಾಕಬೇಕಾಯಿತು. ನಂತರ ಪ್ರತಿ 3 ಗಂಟೆಗೆ 4 ಗಂಟೆಗೆ ಒಂದೊಂದು ಟ್ರೈನಿಂದ ಫ್ರಾನ್ಸಿಂದ ಲಿಯೋನ್ಸಿಂದ ಆರ್ಸ್ ಆ ಜಾಗಕ್ಕೆ ಟ್ರೈನ್ ಹಾಕಲಾಯಿತು. ಈ ಯಾಜಕರು ತಮ್ಮ ಜೀವನದ ಅಂತ್ಯದಲ್ಲಿ ಸಾಯುವ ಮೊದಲು ಆ ದೇವಾಲಯದ ಜಾಗಕ್ಕೆ, ಅಂದರೆ ಆ ಆರ್ಸ್ ಜಾಗಕ್ಕೆ ಪ್ರತಿ ಗಂಟೆಗೆ ಒಂದೊಂದು ಟ್ರೈನ್ ಬರುವ ಹಾಗೆ ಮಾಡಿದರು ಅವರು. ಹೇಗೆಂದರೆ ಈ ಸಮಾಜದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಿ, ಸುಧಾರಣೆ ಮಾಡಿ, ತನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಜನರಿಗೆ ಈ ಸಮಾಜವನ್ನು ಕಟ್ಟುವುದು ಹೇಗೆಂದು ಅವರು ಬೋಧಿಸಿದರು. ಅಷ್ಟು ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಆ ದೇವಾಲಯಕ್ಕೆ 50 ಮಂದಿ ಅಲ್ಲ 50,000 ಮಂದಿ ಪ್ರತಿ ದಿವಸ ಬರ್ತಾಯಿದ್ದರು. ಅದನ್ನು ಅವರೊಂದು ಯಾತ್ರಿಕ ಕೇಂದ್ರವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ದರು. ಆ ಆರ್ಸ್ ಆ ಸಮಾಜದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡುವ ಮುಖಾಂತರ ಅದೊಂದು ಯಾತ್ರಿಕ ಕೇಂದ್ರವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದರು. ಇದೇ ಸಂದೇಶ ಈ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ ಅಡಗಿದೆ. ಇದನ್ನೆಲ್ಲ ಕೂಲಂಕಷವಾಗಿ ಕೊಂಕಣಿ ಪುಸ್ತಕದಿಂದ ಮಲಯಾಳಂ ಭಾಷೆಗೆ ಭಾಷಾಂತರ ಮಾಡಿದ ಮಾನ್ಯ ರಾನಿ ಗೊನ್ಸಾಲ್ಸ್ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು.